बे सात हुख होया करे, ज्यों ही हात दुख होया करे। सात सुख वे के पहला सुख निरोगी काया, दूजा सुख हाथ में माया, तीजा सुख सुलक्षणा नारी, चौथा सुख पुत्र आज्ञाकारी, पांचवा सुख पड़ोसी अच्छा, सातवां सुख राज में पासा। राज में पासो नी हुवे, सरकार दूजां की हो तो काम बणे कोनी। राज में पासा और छठा सुख आछी जगह निवासा। जकी जगह आछो पाणी वे, आछी खेती बाड़ी वे, भली भूमि में निवास वे, वो हातमों हुख है। बी प्रकार ही सात प्रकार का दुख भी बताया है। सात दुखां के मांय जको हगळां ऊं पहलो दुख है, वो दुख है पहलो दुख हाथ में होको। कोई भी प्रकार को नशो, अभी डोडाळा होचे भाई, डोडाळा का दुख कोनी, होकाळा के दुख है। दुख तो नशो कोई भी प्रकार को है, होको नशे को प्रतीक है। कोई होको पिए, कोई चिलम पिए, कोई गांजो पिए, कोई जो है कोई भी प्रकार को नशो यदि हाथ में है, तो बीऊं मोटो कोई दुख नहीं है। हगळा ऊं मोटो दुख बो ही है। पहलो दुख हाथ में होको और दूजो दुख परायो जोखो। दूजे को जोखो कने भुलावण दीजे के थे और थारे कने पड़ियो है और हूँ दिनूंगे आर ले लूं तो हारी रात नींद को आवे नी। लेणो एक अन देणो दो। दूजे को जोखो है वो बहुत बड़ो दुखदाई हुवे। तीजो दुख घर आगे झाड़। तीजो दुख वे घर के आगू कोई झाड़को हुवे, बिंगे बोरिया लागे तो लोग भाटा बावे, बोरिया नी लागे तो कांटा हूं खुद का पूर फाटे। यानी कुल मिलार नुकसान खुद के ही खुद के, बो हगळा हूं मोटो दुख। तीजो दुख घर आगू झाड़ और चौथो दुख पराई राड़। दूजां की राड़, दूजां का दुख, जके दुख को, जकी राड़ को आप कोई संबंध नहीं वे, भळे ही कळे करे। एक घर में धणी लुगाई दोनों बैठा और दोनों बैठा विचार करे कि अबकाळे भैंस जो है बा थोड़ी बेगी टळी, तो घरआळी कियो आपां गाय लियावां एक, तो बा आपां ने दूध देबो करी। घरआळे कियो के गाय अबकाळे गुजरात हूं गिर नस्ल की आछी लावां, जको 7-8 किला दूध हुई। घरआळी के 7-8 किला दूध हूं आपां के करां, डेयरी में बेच दां, आपणे तो 2 किला घणो ही। बो के नहीं, घरे बिलोवणो करां, गिर गाय को घी बढ़िया होवे। बण कियो हाँ, ओ काम ठीक है, बिलोवणो कर लां, घी तो आपणे घरे रह जाई और खाटो मेला भाइयां ने दे दां। बांगे ही जो है टाबर जो है राबड़ी जीम लई। बण कियो तू तेले भाइयां ने खाटो कूंर घाथी, हूँ को घाथण दूं? तो के घी आपणे जणा खाटे हूँ और आपां करां के? के दूजो चाहे कोई ले जे, पण तेला भाइयां ने तो को घाथूं। दोनां में हुई लड़ाई, बण कियो दूं हूँ, बिलोवणो हूँ करूं, गाय की सेवा हूँ करूं, मेला भाई खाटो पिए तो थारे के दोराई, बे ई टाबर थारे हिरका ई है। और थाने इतो तो होचणो ही चाहिए, मेरा भाई है ना, थारे ही कीं तो लागदा हुई। बोले मेरे लागे, पण खाटो को घाथूं। लड़दा लड़दा घरूं बाहर आया। दो स्याणा मिनख आया, बे कियो क्यों लड़ो? बण कियो के म्हारे घरे बिलोवणो होवे, जणा खाटो दूजा ने घाते जिते मेले भाई ने यदि घाल दे तो आंगे के दोराई? बण कियो मेरे दोराई है, हूँ को घालूं। तो बे कियो भाई बताओ खाटो है कितो, थोड़ो घर आळा ने घाल दो और थोड़ो बारला ने घाल दो। बो के खाटो तो है ही कोनी, गाय तो अजे लावां जद की बात। तो भाई थे लड़ाई पहला ही क्यों करो? तो फालतू की जकी राड़ होवे, जाम्भे जी महाराज कह्यो, व्यर्थ को वाद विवाद जको है वो आदमी रो जमारो खराब कर दे, इसलिए व्यर्थ का वाद विवाद छोड़ने की बात कही। तो चौथो दुख पराई राड़ और पांचवो दुख पुत्र हुवे जुआ। छोरा न्यारा हुजे, आपरा जामोड़ा हामी ढाणी मांडर बैठे, बावे के भेळा को रां। और अडीके भाई ओ मरे तो यां ढाणी आपणे पांती आवे। आपका जामोड़ा बेटा आपके भेळा नी रहे, के बूढ़ी के कने रां कोनी, ओ तो रेवणे के लायक नहीं है। हागे अनेक प्रकार का दोष काढ़े ना, वो पूरी जिंदगी जो है दुख रे मांय बितावे। तो पांचवा दुख पुत्र हुवे जुआ और छठा दुख घर आगे कुआ। घर के बाहरले पासे खाडो हुवे तो वो खाडो कदे न कदे लेर मांय पड़े। ई वास्ते सातवां सुख कुलखणी नार। घर के मांय सातवों दुख है के यदि पति पत्नी रो जोड़ो ठीक नहीं वे, धणियाणी ठीक वे, धणी यदि डावो जीवणो वे तो ही खराब, और धणी ठीक वे घरआळी जे पुरुष बिचारा क्या करे, जे घर नार कुनार, बो सीवे दो आंगळा, बा फाड़े गज चार, बो दो आंगळा फाड़े जिते बा 4 गज को और नुकसान कर दे। तो एक ज घर में दो ही मता, भली कहां से हो? दोनां को मतो एक वे तो सदगृहस्थी की गाड़ी ठीक चाले, और दोनां का मता दो हो जाए ना मामलो गड़बड़ हुए। जाम्भे जी महाराज 29 नेम बताया है, जुगती हूं जीवन जीणे रा। जीवन ने जुगती हूं जियो तो मुक्ति मिलेला। जीवणे को तो कोई ठौर ठिकाणो ही नहीं। मुंह बोलणो नी आवे, जीमणो के ईं बात को ठा नी, उठणो कठे, बैठणो कठे, ईंको ध्यान नी। और मन में आस लेवड़ो बैठो है कि हुरग में जाऊं मरियां पछे। तो बाद आळो हुरग कद तने न्याल करी, पहला ओ जमारो तो हुदार।